नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. राज्यात ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष स्थानाक राखीव जागे जाहीर. अस्नोटी जालो 5 जणांलो सत्कार समारंभ. शासकीय रुपाली किन्नर ग्रामात शांतता भंग करता चैत्रा कोठारकर. बीजेपी ग्रामीण घटकाचे माजी अध्यक्ष देवाधीन. आता सविस्तर खबर. शासकीय रुपाली किन्नर ग्रामात शांतता भंग करतात चैत्रा कोठारकर. किन्नर मारामारी प्रकरणाचं आपल्या भावालो आणि देरालो कसलाच संबंध ना. तेमगेली नावाक कलंक लावचो प्रयत्न शासकीय रुपाली नाईक करता असे जिल्हा पंचायत सदस्य चैत्रा कोठारकर हेमी सडेतोड उत्तर दिले. हो आरोप शासकीय आपल्याली राजकीय कीर्ती वाढवू जाय म्हणून चिल्लर राजकारण करता असे तेमी म्हणले. अधिकाराच्या बळाचेर मना येईल ते सांगून शासकीय लोकांक भडकोवचे काम करता. किन्नरचे मतदार समजदार आसात. आम्ही कशे वागतात ते तेमकां बरें खबर आसा. आमगे कुटुंबा बद्दल तेमकां अभिमान आसा. मतदारालो निर्णय आमकां मान्य आसा. आमगेल्या अधिकारात आम्ही किती अभिवृद्धी केला ते तेमकां खबर आसा. जाल्यार अधिकार शाश्वत न्ही. शासकीय अधिकार आस म्हण घेवन खूप वयर उडनयो जमनीरूच रावू जाय. ना जाल्यार हेच लोक बुद्धी शिकयतले अशें चैत्रा कोठारकर हेमी इशारो दिला. बीजेपी ग्रामीण घटकाचे माजी अध्यक्ष विधिवश. कारवार. बीजेपी तालुका ग्रामीण घटकाचे माजी अध्यक्ष तसेच RSS स्वयंसेवक राजन कोळंबकर हेमगेले निधन झाले. ते 48 वर्षाचे आशिल्ले. गुरुवारा रात्री अस्वस्थ जाल्ल्यान हॉस्पिटलात दाखल केल्ले. आज तेमगेले निधन झाले. ते माजाळी गोटणीबागचे निवासी आशिल्ले. ते समाजसेवक आशिल्ले. तेमगे निधनान माजाळीच्या आणि इतर लोकांनी शोक व्यक्त केला. सदाशिवगड किल्ल्यार घोड्यार लागलो उजो. कारवार. सदाशिवगड किल्ल्यार काल अचानक उजो लागलो. कोणी तरी अपरिचित व्यक्तील्या हातीन हो उजो लागील उरू शकता असो लोकांनी संशय व्यक्त केला. अग्निशामक दलान हर साहस करून हो उजो निवयलो. ಏಣಿ ಸೈಡ್ ಸ್ಟೆಪ್ಸ್ ಇದಾವಲ್ಲ ಈ ಸೈಡ್ ಈಗ ಬರೋ ಫೋಟೋ ಪೇಂಟ್ ಆಗೋಯ್ತು. ಈಗ ನೀವು ಹೊಡಿಲಿಕ್ಕಾಗೋದಿಲ್ವಾ? ಈಗ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೋಗೋದಿಲ್ಲ. ಅಲ್ಲ ಮತ್ತೆ ಕಡೆ ಬರೋದು ಕೂತಲ್ಲಿ ಹೋಗುತ್ತಲ್ಲ. अस्नोटीत केलो 5 जणांलो सत्कार समारंभ. कारवार तालुक्याच्या अस्नोटी मड्डामकी हिंगा अस्नोटी परती समाजान 4 ग्रामपंचायत सदस्य आणि 1 निवृत्त सैनिकालो सत्कार समारंभ आयोजित केलो. 22 डिसेंबरच्या ग्रामपंचायत निवडणुकीत पक्षेतर अभ्यर्थी संजय साळुंके, पूजा कोठारकर, सुधा नाईक आणि श्याम नाईक हेमगेल पॅनल भरजरी मतान निवडून येयले अस्नोटी परती समाजान मड्डामकी हिंगा आयतवाराक सत्कार समारंभ आयोजित केलो. तशेंच निवृत्त सैनिक अभय शंभा नागेकर हेमगेलो सत्कार केलो. अस्नोटी मड्डामकीचे निवृत्त सैनिक श्री अभय शंभा नागेकर हेमी MEG म्हटल्यार मद्रास इंजिनियरिंग ग्रुप हितूंत भरती जावन 201 इंजिनियरिंग रेजिमेंट इम्पोर्टेड पोस्टिंगात आसाम, भोपाल, लेह लडाख, जोधपूर आणि परत एक फावटी लेह लडाख पोस्टिंग जावन थंयच्यान निवृत्त जाले. नायक अभय शंभा नागेकर हेमी जवळजवळ 20 वर्षां देशाची सेवा करून डिसेंबर 2020 निवृत्त झाले. भारत मातेची सेवा करताना खूप बरे वाईट प्रसंग अनुभवले. तितूंतलोच एक अनुभव म्हणला. लेह लडाखात शत्रूसमोर प्राणाची पर्व करताना जीव मुठीत घेऊन लढताना जय भारत म्हणून तेमी दुश्मन आल्या गोळीबाराक सडेतोड उत्तर देऊन हम भी कुछ कम नाही अशी दाखवून दिले. अभय नागेकर म्हणतात, जुलै 2020 एक असं प्रसंग येलो की लढाईची पूर्ण तयारी झाली. सगळे सज्ज, ऑर्डर मिळताच फायरिंग सुरू अशी परिस्थिती. आता आणि परत जिवंत व्हायचं ना असं प्रसंग. त्यावेळेला त्यांनी घरात चुलत भाव फोन करून सांगलो, लढाईची सगळी तयार झाला. या लढाईत किती जातले हे सांगू जायना. जाल्यार भारत मातेच्या सेवेत कसलीच आपल्याकडच्यात खंड पडना असे सांगताना त्याक तेजो गळो भन येलो. पण घरच्या भावान धैर्य दिली. मरण हे कोणाला हातात ना. जाल्यार देव आसा, भिनाका, देशाची सेवा कर म्हूण धैर्य दिली असे सांगून फोन दवरलो. पण ते कितलेच सांगचे आशिल्ले की मागीर कितें बरें वायट जाल्यार आपल्या कुटुंबाचेर लक्ष दवर. पण हे उतर तेगेले तोंडांतल्यान येयले नाशिल्ले. तर त्या भावान तेगेली भावना वळखली. पण देवाल कृपेन ज्या भारत मातेची ते सेवा करताले त्या भारत मातेन या सुपुत्राक सुखरूप घर हाडले. आज अभय
तेमगेर कुटुंबा समेत आनंदान आसा अशा देशप्रेमी सैनिकाक परती समाजालो मानाचो सलाम अशें तेमी म्हणलां. राज्यात ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष स्थानाक राखीव जागे जाहीर. ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष स्थानाक राखीव जागे राज्य सरकारान जाहीर केलात. राज्यातल्या 5356 ग्रामपंचायतीत राखीव जागे प्रकट कर म्हण जिल्हाधिकाऱ्याक सूचना दिला. उत्तर कन्नड जिल्ह्यात 227 ग्रामपंचायतीपैकी कारवारात 18 ग्रामपंचायती, तितूंत परिशिष्ट जातीक 1, मागासवर्गीय 1 वर्गाक 5, मागासवर्गीय बी वर्गाक 1 तशेंच सामान्य वर्गाक 11 स्थान राखीव म्हूण जाहीर केला. ग्राम स्वराज आणि पंचायत राज अधिनियमाच्या आधारान त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यान राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे ग्रामपंचायत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हुद्दे राखीव जाग्याक पयले स्थान दिवूं जाय. तशेंच हेजे पयलीं तेमकां आशिल्ले अवधी 5 वर्षाच्या बदलाक 2.5 वर्स म्हणल्यार फक्त 30 म्हयनोच तेमकां त्या स्थानार रावूं मेळटले. हे स्थान रोटेशन पद्दतीन जातले. निवड येयल्या सदस्य कदाचित समान मतान जर निवड येयले तशें जाल्यार तेमगेल्या नांवाची यादी लॉटरीच्या आधारान निवडचो अधिकार जिल्हाधिकाऱ्याक दिल्लो आसा. नवीन रचना जाल्ले ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्षाचे राखीव जागे निवडणूक आयोगाली पूर्वानुमती घेवन निर्धारा येतले. राखीव जागो जाहीर जाल्यानंतर त्या ग्रामपंचायतचो सगळो तपशील आयोगाक धाडूं जाय अशें परिपत्रकात तेमी म्हटलां. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 11 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. अंकोला 2, कुमटा 1, शिर्शी 4, सिद्धापूर 1, मुणगोड 1, हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 26 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 1, अंकोला 2, कुमटा 6, होन्नावर 5, भटकळ 1, शिर्शी 3, सिद्धापूर 2, येल्लापूर 4 आणि हळयाळ 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 14,304 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 14,051 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 67 रुग्ण उपचार घेती आसात. तितूंत भितर 7 रुग्ण हॉस्पिटलात आणि 60 रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेती आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 186 लोकांले मरण जाले आसा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.